गुरुदेवाय नमो। ओम श्री जय हंस निर्वाण भगवान की जय हो। जय हो। एक भगत और भगवान रे मेल री बात है। जय हो। क्योंकि भगवान रा भगत वे, वे जीवन में कुर्बानियां दे दे अणगिणती री। जय हो। और जो भगत नहीं है, तो वे एक माया री कुर्बानी नहीं दे सके, माया रो त्याग नहीं कर सके। हाँ सा। लेकिन सतयुग, द्वापर, त्रेता युग में कई भगत आड़ा होया जिका वे शरीर री कुर्बानियां दे दी भगवान रे नाम माथे। जय हो। तो एक गांव रे मांयने ध्यानदास जी री कथा री एक कड़ी रो मैं आपने दृष्टांत बताऊं। जय हो। ध्यानदास जी री भजन री कड़ी में एक साहू समन बाप बेटा हा। जय हो। साहू और समन, ए बाप अन बेटा दो हा। जय हो। तो फिर एक समय में भगवान और अर्जुन जी बैठा जंगल में, आपरी कोई वार्ता करे। वार्ता रे मांयने अर्जुन जी ने कोई एड़ो आयो विचार जय हो। के भगवान कणे कणे बैठा देखो जी माला फेरे। किनी फेरे? ए माला किनी फेरे? आज क्यों नहीं आपे पूछां भगवान ने। जय हो। जणे बोले, हे नाथ, हे प्रभु, जय हो। मैं लोग तो माला आपरी फेरां। आप किनी फेरे? हैं? पूरी सृष्टि आपरी माला फेरे। जय हो। पण आप खुद ही किनी माला फेरो? आ समझ में नहीं आवे। आपरे कोई ऊंचो है? हाँ। तो भगवान कह्यो, गेलिया, भगत फेरे मारी माला और मैं फेरूं भगतों री माला। भगतों री माला, जय। के भगतों री माला, मारी माला फेरो कोई थे? के थारो पता पता। के थू तो गिणती में कठे आयो रे हाल। जय हो। हैं? थू तो हाल नेट में चढ़ायो तो हाल सर्च करो तो दोरो दोरो निकले। हाँ। थारो हाल गिणती में कोनी भाई। हाँ। के तो मारो ही बढ़ चढ़ है कई भगत? के घणा ही। के तो ले उठ जणे आज थाने बताऊं हाल। परीक्षा लो। हाँ। फिर अर्जुन जी और भगवान साधु मुनि वेश धारण करे। हाँ। और साहू रे घर आवे। वाह। तो साहू रे घर आया, साहू समन रो कई सिस्टम हो कि रात भर चोरियां करनी। वाह। चोरियां करनी, लेकिन संतों रे माथे बड़ी यूं कृपा। भावना ही। हाँ। संतों ने कठे देख लेता तो आडा फिरण केवता, भोजन करनो, मारे घरे हालो, प्रसाद करो, चाय पियो, पानी पियो, विश्राम करावता। हाँ। लेकिन काम होणो चोरियों रो। वाह साहब। अब जिन दिन भगवान और अर्जुन जी साहू रे घरे जावे, अब साहू रे घर में 1 किलो अनाज भी नहीं। जय हो। खाने रे वास्ते 1 किलो अनाज भी नहीं है। और वे हमें भगवान और अर्जुन जी मुनि वेश में जान अलख निरंजन करिया है। अलख निरंजन कर तो ही वो साहू कह्यो समन ने, बेटा ने, के समन, आज अपन परीक्षा री घड़ी आई है। साधु आया। हाँ, बारे डोडिया माथे दो महात्मा आया है, जय हो। अलख निरंजन करिया है, नारो लगायो है, लेकिन हमें अपने नेम भी है कि अपने साधु घर आयोड़ा ने भूखो नहीं जावण दो, और अपने घर में कोई चीज है ही नहीं। जय हो। कोई चीज नहीं, अनाज रे निमित्त कोई नहीं है। लावण पर। तो समन कह्यो, पिताजी, सब व्यवस्था करने वालो वो ठाकुर जी है। ठाकुर जी है, विश्वास करो। आप तो हालो बारे, जय। दरवाजा माथे प्रणाम करो। जय। और संतों ने मां बुलाओ। संत मां आन बैठे जण व्यवस्था हाथे होई। जय हो भगवान करी। थे बड़ापो मत करो, वो जिमावण वालो सांवरो है। जय हो। अब अर्जुन जी ने भगवान टेलो ठोक्यो कि हमां वार्ता हुणबो कर जाए री बाप बेटो री। जय हो। ठीक है, तो जे वे मां गया, गेट में जान प्रणाम करियो, प्रणाम करन के आवो सा मां बिराजो। जय हो। बढ़िया आसन लगा, आसन माथे विराजमान करिया है। और कहे, महात्मा जी, आप रे लिए भोजन री तैयारी करां मैं। अबे भगवान महात्मा रे रूप में धारण करियोड़ा में कहे कि भाई भोजन लियो ने 2-3 दिन हो गया है। भोजन करना है। भोजन माणे करनो है। जय हो। तो साहू कहे, बाप जी, भोजन आप रे जल्दी में जल्दी तैयार करूँ मैं। आप विश्राम करो। अब बाप ने बेटा मांयने जान पाछी सलाह बनाई है कि पिताजी, अब कीं न कीं जुगाड़ तो करनो पड़ी अपन ने। पिताजी कहे, बेटा, अपन कन चोरियों रे अलावा कोई जुगाड़ नहीं है। तो के हमें, के तो हालो जी कोई चोरी कर लो। हाँ। और चोरी कर पर अनाज लियावो, सामग्री लियावो। हाँ। और भगवान ने जिमा दो। और कई है। फिर वे साहू और समन दोनों भगवान, महात्मा रूपी भगवान आज्ञा ली है। हाँ, तो और के आप मने थोड़ी आज्ञा देवो, मैं किराणा रो सामान लेन आवां, फिर आप रसोई बनाओ। प्रसाद, हाँ। भगवान कह्यो, जाओ आप लियो, कोई दिक्कत नहीं। मैं विश्राम करूँ। अबे दोई बाप बेटा गया अंधारा रे मांयने। अंधारा में जो ही गया ना, लारूं भगवान अर्जुन जी ने कह्यो कि हमें थारी दृष्टि देखतो रहीजे कि आगे जान कई करे। कई करे, जय हो। अबे विचार करियो, चोरी कठे करो, हाल तो दिन बधियो है। हाँ। पूरी आधी रात हो जाए, जण तो हरेक रे घर में तो होंतो दे दो। हाँ। हमें इतनी बेगी चोरी करनी कठे री। जय हो। तो के यूं करां, एक हेठ जी है। हाँ। हेठ जी थोड़ा बेगा हू जावे। हालो हेठ जी। हाँ। हेठ जी रे दुकान रे बैक साइड में एक बारी है। हाँ। उण बारी ने तोड़ने आपां मां बड़ जावां। जय हो। पिताजी कहे, वो आइडियो है, जण बेटो कहे, बिल्कुल सही आइडियो आपरो। चलो। और हेठ जी रे आगे दुकान खुली भी है या हूता भी है तो बे आगे है। आपां लारू लारू खोल आपां तो आटो लाणो है। हाँ। और लूट, बे पहले वाला जिका संत हा नी बे लालचू कोनी हा। आजकल तो संत न जगत न भगत न सब हैं वे लालचू ही। लालची। तो वे कहे, भाई, हालो बारी तोड़ो। जद बारी री तोड़ ताड़िया और उण समुंदर ने घालियो मांय। समुंदर आपरे खांवा माथे धरा पग और उण बेटा ने कुदायो मांय। मांय कुदान बो गियो जिके कोथली में ने फटाफट घालियो आटो। भेळा घाल दिया लूण ने मिर्च आड़ा पड़े थैलियां में ने। हाँ। घाल घलान वा थैलकी जूं ही है जूं ही बारली साइड में बारी में लटकाई है। और लारूं हेठ जी जागगा। हेठ जी पड़तो नींद हवळ आई कोनी, अठीने खटपट होयो के दुकान में आया जिको अंधारो हो दुकान में। हाँ। वो दौड़ दौड़ दीख्यो के चोर, चोर, चोर करिया के वो बारी रे मांय हजू बा थैलकी तो झिला दी। पिताजी ने। आधो आप यूं लटक्योड़ो अन लारूं हेठ टोंगड़ी पकड़ ली। वाह। हेठ टोंगड़ी पकड़ के वो समुंद बोलियो, पिताजी, म्हारी टांग हेठ पकड़ ली है। हाँ। और खेंचे है। हाँ। हेठ देखियो कि टांग पकड़ने मैं खेंच लूं जिको ने हमार पकड़ा दूं। हमें वो बारे खेंचे हाथ होना। बा थैली अनाज री हेठे धर दी ना, हमें खेंचे हाथ के बेटा ने खिड़न बारे काढ दूं। बारे अंधारो अन मोय अंधारो। देखे कईं है कोनी। काली रात। तो फिर वो समुंद होळे से कह्यो, पिताजी, अगर ओ हेठ हेंठो पड़गो और मने मांयने खेंच लियो, तो चोरी पकड़ी जाला न अपणे घरूं पहली बार संत पूगा जा पर। अब आप तो के बेटा करूं कई, ओ तो हेंठो पड़े हेठ। हाँ। के करूं कई? थारे खूंजा में तलवार घाल्योड़ी है। तलवार काढ पी मारो माथो झेल लो। बाल खेंचो मारा, खेंचो न लारूं बाढ़ दो घोंटी। वाह। माथो माथो थारे हाथ में आ जाए, बोणियो हाथे धड़ खेंचो न हा मार लेन ओळखी दूं मैं, हूँ कोनी, माथो पड़ियो पछे। पिताजी कहे, बात सही है थारी। एक हाथूं मस्तिक पकड़ियो है, पकड़ पर बाल पकड़ ने खेंचिया और दूजोड़ा हाथूं वो पिताजी आपरे बेटा ने ठोके तलवार। तलवार ठोक ने बाढ़ियो माथो। और उठे अर्जुन जी ने भगवान बैठा बैठा, भगवान कहे, थारे टीवी चल रही है कि नहीं चल रही है? देख लीजे। हाँ। थाने न मने जिमावण वास्ते बेटा रो माथो कुर्बान कर दियो है, माथो बाढ़ दियो है वो। अब वो लेने दौड़ियो जिको माथो हजू घर में ला थैलकी में घाल दियो माथो ही। लान फटाफट पछीती माथे फेंक दियो माथो। हाँ। और आपरो आटो रोटियों वोटियों ही बनान। अठी वो बोणियो उण धड़ ने खेंची। हाँ। खेंच पर चोणनो करन देखियो कि माथो हो नी, जण के अरे वो तो खैंस है, खैंस। बिना माथा। और तो खैंस आगो। होयो हाको उठे जोरदार, अरे खैंस आगो, खैंस आगो, दो होया, चार होया, पूरो गांव भेळो हुओ। अब ओळखे कोई नहीं उणने। उणने तो माथो ही नहीं, ओळखे कई। हाँ, बिना माथा। हाँ। ठीक है, अठी वो भाई आयो जो माथो ढांक्यो है पछीती माथे। हाँ। और उण अनाज री बणी है रोटियां, रोटियां सब्जी बणा बणू फटाफट और दो थाल परोसिया। दो थाल परोस परान लेने गयो भगवान रे आगे बाजोट लगायो है और वो थाल भगवान रे आगे रखियो है ने अर्जुन जी रे आगे रखियो है ने भगवान कहे भाई जीणा चार और थाल दो क्यों? हाँ, थे दो और लाओ भाई। अब अर्जुन जी होळे से भगवान कहे, भगवान, मैं मान गयो कि मैं भगत आपरो हूँ ही नहीं, म्हारे तो वास्तव में गिनती में कोनी आवे। लेकिन ओ बेचारो हमें इण इतनी कितनी परीक्षा ले, ओ माथो बाढ़ लियो ने हमें थे इने तळो हाल। हाँ। भगवान के हाल देख, ओ कितो कड़ो है, तने बताऊं मैं, देख तो जा हाल। हाँ, जय हो। तू विचार रगड़ो मत कर, तू देख तो जा। अबे भगवान उण साहू ने कहे, भाई, थाल तने चार लगाणा पड़े। वो साहू के, बापजी, चार किने? कि एक म्हारे, हाँ। एक म्हारे भगत रे, हाँ। एक थारे, हाँ, एक थारो वो बेटो हमारे जी वो कठे, उण बुला। के बापजी, वो तो कोई गाँव काम होगो अर्जेंट, गयो परो कठे। वो सुबह आए। वो तो सुबह आए। के यूं किकर गयो परो अचानक? जे गयो परो, तो भाई उणने बुलाणो पड़ी। वो अपणो भेळो हो। हाँ, अठे प्रसादी थापन करी, वो अपणो भेळो हो। प्रसाद तो वो वेला तो ज करोला, नहीं तो नहीं करोला। मैं 3 दिन भूखा हों तो हों। अब साहू रे टेंशन होगी रे, मैं तो हाथों माथो बाढ़ियो, हमें उणने बुलाऊं कठूं। घणा रे सुबह तक रुक भी जा, तो साहू तो आणो नहीं। माथो हाथों बाढ़ियो। भगवान ने वो साहू चरणों में पड़ियो, पछे थोड़ो साहू रे आंख में आंसू आ गयो कि केड़ी करी जीवड़ा। अपणो संकल्प है कि महात्मा भूखा नहीं जाणा चाहिए। हाँ। और उण भूखा नहीं जाणा चक्कर में आपे माथो बाढ़ दियो। और माथो पाड़ ने संतो के मैं जीमूं नहीं। जीमूं नहीं। हमें वो बेटो ही गयो परो, और अपनो वचन ही खाली निकल गो। जय हो। अब वो भगवान रो लटाफोरियो करे, दयालु महात्मा जी आप कृपा करो और प्रसाद ले लो। के नहीं भाई। भगवान के प्रसाद नहीं लेऊं भाई। चारों ही जीमो। हाँ, ए म्हारो भगत ने मैं ने थूं ने थारो बेटो। चारों ही जीमो। चारों ही वाला तो ही प्रसाद ग्रहण करो, नहीं तो थारे घर रो प्रसाद म्हारे बैठे ही नहीं। नहीं, मैं तो निकलो। फिर भगवान और वो साहू कहे, बाबजी म्हारे कने वो तो हमें है नहीं। हाँ। वो तो मोड़ो आई, टाइम लागी, और आप म्हारे मांयने करी भूंडी हो, इमें कोई फर्क नहीं है। हाँ। आप रे खातर मैं अनाज लेन आयो, भोजन बनायो हूँ, भोजन ठंडो हो रियो है ना, मैं आपको लेऊँ नहीं। प्रसाद ग्रहण करो। भगवान खट देणी उठ गया उठूं। उठ पर रवाना है। अर्जुन जी उठ लार लार रवाना है, वो रोवे ऊबो ऊबो। हमें वो डबल रोवणो होगो उन्हें तो। डबल के मारे बेटा ने मार दियो। अने साधु तो भूखा जा। अने आगे जान भगवान होळे से भगवान ने कह्यो, अर्जुन जी कह्यो के भगवान, मारो काळजो फाट जाला, मैं इण भगत ने इतो मत तावो तपाओ। भगवान के हाल देख तो जा यार तू। आगे, आगे। तू देख क्यों कही है, तू कणाकलो कहे मारे जैड़ा भगत है कई भला कोई। देख पहली तो। अर्जुन जी के ठीक है। अब वो कही है कि रात भर होगी लगभग, हाँ। रात भर सुबह 4-5 बजे आन भगवान उठूं निकल गया। हाँ सा। रात भर तो रुदन करिया, वो के जीमो, जीमो, जीमो। भगवान ने जीमिया, जो हमें के दिन उगण वाला है थोड़ी देर। हाँ। उन टाइम भगवान ठोकी डोरी, के भाई मैं तो कोनी जीमां, यूं करके होगा रवाना। हाँ। रवाना होया तो भगवान आवे शहर की तरफ। वाह। मतलब उन जिको गाँव रो चौंटो हो, राजा गाँव। जठे दुकाना बीजी ही, वो चौराहे पड़तो। वाह। उन तरफ मुंडो करियो भगवान। वाह। अठीनो पूरा गाँव में हाको एड़ो रे खैंस पकड़ी जो खैंस उठा रो राजा हो जिको ऑर्डर कर दियो, कोई खैंस है तो सूली में लटका। चौराहे माथे, पहली खुला आम सूली माथे लटकाया करता। हाँ। चौराहे माथे सूली है, सूली में लटका दो न थोड़ो सजा रो दस्तूर कर दो न पछे बॉडी ने अर्थ लगा दो। हाँ, टोटको पूरो हो जाए। अब उन्हें धड़ ने लटकाई है ऊपर रूंखड़ा रे माथे, जो भी स्टैंड बनायोड़ो उन माथे लटकाई है। अठीनूं लोग भेळा वेड़ा चारूं मेर देखे। अठीनूं उन गली रे में भगवान अर्जुन जी आवे। भगवान अर्जुन जी आन एन भीड़ रे भेळा खड़ा होगा। और लार लार वो साहू आवे। साहू के हमें पकड़ीजगा, हमें मरणो तो नहीं है, हमें पकड़ीजगा है, मरा जावे जी वो धड़ देख ले। धड़ देख तो काले कपड़ा ने देखियोड़ा ने ओळख ले। राते रो देखियोड़ो है। ए ओळख ले ने हाको करी, हाको करते ही मैं जी लूं। बेटो ही गयो, महाराज ही भूखा रहेगा और सजा ही भोगनी पड़ी। केड़ी हे प्रभु, केड़ी विपता नहीं हमारे में। अर्जुन जी भगवान ने कहे, भगवान वो लारे आवे होळे होळे। हाँ। भगवान कहे, मने ठा है वो लारे आवे। उन हाथे करियोड़ा काम है भाई। हाँ। अब देखो केड़ो भगत हो वो, बाप ने बेटो। हाँ। के उनी धड़ लटक रही है ऊपर। हाँ। और भगवान जान उन्हें भीड़ में हुआ, भगवान रे हामी तो धड़ री दृष्टि हुई। हाँ जी। के वा धड़ धड़ आ जान हाथ जोड़े भगवान ने, नमस्कार करिया। जय हो। जण भगवान अर्जुन ने टिल्लो ठोक्यो कि वो भगत नमस्कार करे। हाँ। जण पाछा नमस्कार करिया। जण अर्जुन जी कह रहे, ए कोई इंसान है, कोई तामझाम है? जय हो। इनो माथो बढ गयो तो सबर नहीं है, हाली भगवान रे चरणों में नमस्कार कर रही है। जय हो। फिर भगवान बोलिया, रे भाई, वो काई है? पब्लिक ने कह्यो जण के बाप जी, रात रा कोई हेठो घर में बड़गो खैंस है वो। हाँ। बिना माथा रो। हाँ, चोरी करना। जिको राजा कह्यो, भाई, लटका ने एक बार सूली माथे दस्तूर कर दो। हाँ सा। तो भगवान कहे, भाई, दस्तूर थोरे अगर होगो वे, हाँ। तो आ धड़ मने दे दो, मारे है एक शेर। उन शेर ने चरा दे, उन थे ही खराब करो। तो जान पूछ्यो राजा साहब, राजा साहब कहता, आपां तो वैसे ही जानवरों ने खड़ा हो। और महात्मा जी रे शेर है, काम आओ तो दे दो। अब महात्मा जी धड़ ही जी के महाराज भगवान ने बढ़ा दिए। वा भगवान धड़ नाखी खाओ माथे और पाछा साहू रे घर तरफ दौड़िया। दौड़िया वो साहू देखे करो महाराज माथे धड़ ने लेन अठीने आवे। अपना घर में। हाँ। और महात्मा लोग कहे कि चोर रे मन में चानणो होवे। चानणो। भाई जिको चोरी करन आयोड़ो होवे कि उन दूसरे दिन पुलिस गाड़ी डर रहे दिन भर। गाड़ी भली दूजा री होवे ने पुलिस चढ़ी, एंदी मेहंदी लागी तो डर पड़ी कि क्यों वो चोरी करीड़ो है। चोरी करी। हमें वो साहू दौड़न घर में बड़ियो और भगवान जान आवाज लगाई, साहू आ जा भाई बारे। भाई, ले जान होणियो चौक में। हाँ सर। होण पर के भगवान ओ कई लाया? हाँ। के बापजी ओ कई लाया? के ओ कई लाया जी थाने हैंग ठा है। हाँ। हमें माथो कटे जिको ला। के माथो मारे कन कटे। के बापजी मारे कन कई माथो ने कई कह रिया हो आप? हाँ, है कई बनता। अरे के थू हमें डर मती। तने कह दियो इनो माथो कटे है जिको लिया। जण वो साहू कहे, बापजी, हूँ तो मैं बहुत बड़ो गुनाहगार, बहुत बड़ो गुनाहगार हूँ। इने माथा री मेहनत रो मैं आपरा अनाज लेन आयो, राते भोजन बनायो। आप मने कह्यो भी हो, थारा आंख में आंसू कीकर आया? जण बे आंसू इण बात रे आया कि मैं म्हारे बेटा रो सर कलम कर दियो और फिर भी आप प्रसाद नहीं करियो, मने वो दुख है। बेटा रो सर कलम कर दियो, उणरो कोई दुख नहीं है, लेकिन आप प्रसाद नहीं करियो, मने वो दुख है। हमें आपने हाथ जोड़ने विनती है कि मैं सर लान दे दूं इणरो, हाँ। प्रसाद म्हारे घरे आपने करनो पड़ेला। जय हो। फेर भगवान अर्जुन ने कह्या, देख ले, हालो कांई करे। हाँ सा। मतलब बेटा रो माथा री हाल इने परवाह नहीं है। प्रसाद। हाल इने एक ही टेंशन है कि आप प्रसाद कर लो। कर लो, जय हो। भगवान उण माथे अति प्रसन्न होया, बहुत खुश होया कि ला तू माथो। जय हो। लाया माथो अन तब जणी जोड़ कर दियो वेल्डिंग, ए ले। हो, 16 साल जवान होयो खड़ो। जय हो। और भगवान और अर्जुन जी आप असली रूप में आ और दोनों ने दर्शन दिया है। पछे सब चरणों में पड़ पड़ के प्रभु, हाँ सा। आप म्हारी इतनी परीक्षा ले रिया हो इतनी देर हूँ। जणे भगवान कहे, मैं थारी परीक्षा नहीं ली। ओ भाई बैठो बैठो बड़े ठोके अर्जुन। भगत ने क्यों करे? इने थारो बळ बतायो कि थारे में भक्ति रो कितो बळ है। जय हो। इण वास्ते भाई भक्ति करनी है तो विश्वास हूँ और दृढ़ता हूँ ही करनी है। बहम हूँ या डर हूँ भक्ति करोड़ी काम नहीं आवे। जय हो। अब डर क्यों कि भक्ति करनो उतर गया के काले कांई होई, ओ डर है। जय हो। काले कांई होई, अगर सत्संग करनो बैठ गया तो काले कांई होई, तो भाई काले बुरो ही होई, चोखो नहीं हो सके। ने बे होच्या कल की कल देखी जाएगी। हाँ, तो ईश्वर में समर्पित होना है तो होना है, तो ही भगवान की कृपा हो सके। जय हो। सतगुरु दयाल की जय हो। जय हो।